साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्। ॐ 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 साईश्वराय विद्महे सत्यदेवाय
सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे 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 सत्यदेवाय धीमहि
तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ Dear devotees, you are about to embark on the greatest journey of your life, a journey to the core of your inner being. Please, all in a low voice, follow the Omkar and let your mind reach a quietude of silence. All together, let us repeat the pranava.
sit up straight. And in the quietness of your mind, hear the sound of your breathing. Breathe in and out. In, out. Now, open your eyes and see the light in front of you. This is the light of a candle. Gaze intently at the light. Now, feel the light shining in the center of your forehead. Now half close your eyes and feel the light in the center of your forehead. Now, let that light come down your neck to the center of your chest. Imagine a flower, a lotus, opening petal by petal to receive the light. Now the light is resting on the lotus. The lotus disappears, only the light remains. But it is no more the light of the candle. It is a round ball of formless light. It is a light of divinity within you. Feel this light now expand, and feel the light going down your body, into your legs, up to your feet. Feel warmth as the light surges through your limbs. And make this mental vow, O Lord, my legs, touched by the light of your divinity, will always take me only to places of goodness. Feel the light surging upwards, up into your chest, around your shoulders, and down into your arms and fingers. Feel the warmth as this light surges through you. Make this mental vow, O Lord, my arms, touched by the light of your divinity, will only yearn to do what is good. Now feel the light surging upwards into your neck and into your face, into your head, and the light now shines in your eyes. Make a vow. My eyes must yearn to see only what is good. Feel the light now shining in your ears. My ears must yearn to hear only what is good. Feel the light now shining on your lips. My lips must yearn to only speak what is good. Now, feel this light now shining into your whole body. The light illumines the body. In your mind, repeat the words, the light is in me. Now feel the light expand. Expand, and you are now sitting in a ball of light, in a cone of formless light. Let your mind say, the light is within me, I am in the light. Feel a thrill of this light, and now feel this light expanding and filling this entire room with a divine glow. And let this light now go beyond this room, beyond and beyond, spreading ever further to this whole country, and beyond this country, beyond oceans and beyond nations. Let this light flow ever outwards to encompass the whole world. Now, imagine yourself, not your physical body, but an inner being within you, like a gigantic divine form,
sitting on the globe, and the light of your divinity, the light of your love encompassing the whole world. Stay for a moment, thrilled in that thought. Now, bring into your mind's eye and send your light of love to all the creatures of the world, all the animals and insects, creatures that fly or crawl, all of them are God's creatures. Send your light of love now to those whom you dislike or whom you think dislike you. Send your love, send your light of love to them. The same Atma in you is also in them. Let them feel the radiance of your light. Let them feel the radiance of your love. Now, into your mind's eye, bring those you love, your spouse, children, relations, friends, whoever. Bathe them with the divine glow of your love. Feel oneness with the whole world. Feel at peace with yourself. And now, look inside you. Can you imagine? Do you see a ball of light within you? In this ball of light, bring in the form of the Ishtadeva, the divine being that you love and worship. See this form smiling within you. See this divine form raise his hands in blessing. You have shared your love with the world. Now, receive the blessing and darshan of the divine within. Stay for a moment, thrilled in this thought that you and he are one. Shanti, Shanti, Shanti. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्। ॐ श्रीभास्कराय विद्महे साईदेवाय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात्। ॐ प्रेमात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नः सत्यः प्रचोदयात्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।
अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अशहदु अन्ना इलाहा इल्लल्लाह अशहदु अन्ना इलाहा इल्लल्लाह अशहदु अन्ना मुहम्मदर रसूलुल्लाह अशहदु अन्ना मुहम्मदर रसूलुल्लाह हय्या अलल सलाह हय्या अलल सलाह हय्या अलल फलाह हय्या अलल फलाह अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह Our Father, who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done, on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from evil. For thine is the kingdom, the power, and the glory, forever and ever. Amen. आज्ञा भैया काल की कभी चलायो बंद सब सीखन को कम है गुरु मानियो ग्रंथ गुरु ग्रंथ जी मानियो प्रगट पुरा की ने जो प्रभु को मिले वो चाहे खोज शब्द मिले राज करेगा खालसा आकी रहे न कोई बार हुए सब मिलेंगे बचे शरण जो होए वाहे गुरु नाम जहाँ रहे चढ़े सौंदर्य पार जो श्रद्धा कर सेव दे गुरु पार उतारन हार जो श्रद्धा कर सेव दे गुरु पार उतारन हार बुद्धं शरणं गच्छामि धर्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि ॐ नमो अरिहन्तानं ॐ नमो सिद्धानं ॐ नमो आर्यानं ॐ नमो
उपयामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्र्यवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत ऋषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यात इषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवा शरव्या यातवतया नो रुद्रमृडया याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीली यामि शृङ्गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवान् गिरित्रतां कुरु माहि पुंसि पुरुषैं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्चावदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहीगश्च सर्वा ऐञ्जम्भयन् सर्वा आश्रयातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वै शागुम्हेड ईमहे असौ यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोराग्नियोर्जाम् याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वपा अवतत्यधनुस्त्वगुं सहस्राक्षशतेषु ते निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विजन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उत अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मीडुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्वायुधायानातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो य विशुधिस्तवारे अस्मन्निदेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। अत्रीणात्वा कृमे हन्मि कण्वेन जमदग्निना विश्वावसोर्ब्रह्मणा हतः कृमीणागुं राजा अप्येषागस्थपतिर्हतः अथो माताथो पिता अथो स्थूरा अथो क्षुद्राः अथो कृष्णा अथो श्वेताः अथो
आशातिका हताः श्वेताभिः सह सर्वे हताः आहरावद्य श्रितस्य हविषो यथा तत्सत्यं यदमुय्यमस्य जम्भयोः आदधामि तथा हि तत् खण्फण्मृषि ॐ शान्ति शान्ति शान्तिः। కృతలోన అదితి తనయునితో ఏ పాటి తన్మయత్వముందెనో తెలియదాయే. త్రేతలోన కౌసల్య 14 వత్సరాలు రాముని ఎడబాసి పరితపించెనోయే. ద్వాపరమున దేవకి కృష్ణునికి జన్మనిచ్చిన తల్లిగానే మిగిలిపోయే. కలిలో దేవగిరమ్మ షిరడి సాయిని కానల పాలు చేసి తరలిపోయే. మరి నువ్వో ఈశ్వరమ్మ సత్యసాయికి జన్మనిచ్చి జగతికి దేవదేవునందించి నీ కంటి పాపలో చంటి పాపగా ఆరాధించితివి. ఆ ఘన కీర్తి నీకుగాక ఇంకెవరికి దక్కునమ్మా ఈశ్వరమ్మ దేవుడమ్మా. రత్నాకరవంశపు రాజమాతా సమతకు మమతకు పునాది వేసిన పునీత నీతికి సేవానిరతికి నిలచిన నవ్యగీత మదరు తెరిసాను మరిపించిన దైవమాత నిదురించిన భక్తికి తొలి కోడి కూత మహిళామణి లోకానికి భగవద్గీత నినుగన్న పుడమి తల్లికి సన్నిహిత రత్నాకరవంశపు రాజమాతా जय जय गजानन
प्रदायक हे गणनाथा सिद्धि विनायक हे गणनाथा सिद्धि विनायक हे गणनाथा जय जय
जय साई सरस्वती माँ।
अम्बावन्दनम् ईश्वराम्बावन्दनम् जननी वन्दनम् जननी वन्दनम् जगजननी साई वन्दनम् सत्य साई वन्दनम्
तनया साई नारायणा Such a wonderful bhajan, Sai. प्रिय तनया. Sai. Oh, hello dear. I was just saying what a beautiful bhajan that is. Yes, and it links to Ishwarama Day, which comes up on the 6th of May. And do you know why it's that specific date? Oh, please do remind me. It's on the 6th of May because that is the date that Ishwarama left her body on this earth to be with the ultimate, the Divine Lord. Yes, and on her deathbed, she was with her daughter and her granddaughter, yet she called for Swami. Wow, such inspirational love. For even in her final moments, she only remembered the Master of the universe. Yes, and if I'm correct, during her lifetime she had 3 noble wishes that she asked Swami. Please do remind me of what they were. The first is that everyone should have good health care. The second, that everyone should have good education. And the third, that everyone should have clean drinking water. And since them wishes came, Swami ensured that those 3 wishes were fulfilled because there is now hospitals, clean drinking water and education in India. Yes, and that shows that we have to respect and do as our mothers say, because if the Divine Lord Swami has done that, put his mother first, then we too should. And as Swami says, my life is my message. Jai Sai Ram. जय जगदीश हरे स्वामी
स्वामी सत्य साई हरे भक्त जना संरक्षक भक्त जना संरक्षक परति महेश्वरा ओम जय जगदीश हरे शशिवदना श्रीकरा सर्वा गणपते स्वामी सर्वा गणपते आश्रित कल्पललिता आश्रित कल्पललिता आपन भागवा ओम जय जगदीश हरे मात पिता गुरुदेवं मरियन्तयुमीवे स्वामी मरियन्तयुमीवे नाद ब्रह्म जगन्नाथ नाद ब्रह्म जगन्नाथ नागेन्द्र शयना ॐ जय जगदीश हरे ओंकार रूपा जय साई महादेवा सत्य साई महादेवा मंगलारति मंगलारति मंगल गिरिधारी ओम जय जगदीश हरे नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम सत्य नारायण नारायण सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम सत्य नारायण नारायण सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम सत्य नारायण नारायण सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा ओम शांति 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 समस्त लोकाः सुखिनो भवन्तु समस्त लोकाः सुखिनो भवन्तु समस्त लोकाः सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
धियो यो नः प्रचोदयात् भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि
तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ